जा मन वाला सीधा करो वीडियो टे आसो बोले 8टा आसी बाजिलानी आकर दांड ओलिया से एबे चल भल भल आ बाकी जे ये लंका पे ओळू जेला लंका के रे दांडोलिया से दांडोला थी ये दुआर गुडा ओळई पडुंती जो गो ओळई की जाईची से पुणे आउस ओळई हाची पानी